बाबू, मन्ने के कर दिया ऐसा? इसी अनजान मत बण मनीषा, ठीक है? देख। के हो गया? हो गया के? दो डंग चाल दिए, पसर ज्या सै, चाल क्यों ना है? सांस चढ़ गए। देख, कै किल्ले चाल आया। शुक्र सै, यो तो छोरे ने ना मोरी छोड़ रखी है। इसमें आ जावां से फिर के आणा होना, चार दिन भी घरां कोनी पूछा जा। कित्ते नै तेरा हाड पाट रह्या, फंड ना करया करे। अच्छा, ढाई सेर पक्का खा सै, एक भैंसी सी खुराक सै तेरी। कोनी हिम्मत रह रही। हाँ। रोज चाल्या करदे ना, जिद बात न्यारी थी। इब तै ओ छोरा उसे स्कूटरी पे बैठा तै ल्यावै, ता बण जा बात। ना तो तेरा तो बेरा ना क्यां का हाड ला राख्या है। तन्ने तो इब न्यू बेरा सै ना, अक ये कांडिया गेर देगा तो बालक खेत का काम आप कर लेंगे। सारा दिन ताश पीटा जिब तो तेरा किम्मे ना हो। देख, यो छोरा सोमबीर देख, तार बाड़ कर रहा है, अर सारा इसका तो उजाड़ा है, डांगर खान लाग रही मान इसका। फिर एक कटोली गेर लिया कोठड़े में, अड़ पड़्या रहा कर, घर ने कितना पौध लाणी सै। ये पड़ोसियां की रुखाली मैं क्यों करूंगा? म्हारे खेत में तो जांदे कोनी डांगर, इनका ही आप सुलटेंगे। पड़ोसियां का भी साझा होया करे सै, अपणा खेत का लाग दे सै, बीच में खाट घाल ले, दोनों कानी के बचा दे। इब चालां, दिन में तो घर ने को पूछे जाने, अड़ा रात ने डांगर टोंदे हांडी जाओ। देखिए कितने फंड करेगा। ओहो। अरे, कड़ में दर्द रहन लाग्या ना, तो कोनी जाण दिया करता मैं गाभरू गाभरू माणसां ने भी। कड़े चैटिंग चाल रही है? अरे कित्ते चैटिंग कोनी चाल रही, इसने फोटो भेज रखी, कित्ते प्रोग्राम में गया होगा। अच्छा। मैं कहूँ। हाँ। माँ बाबू खेत में गए थे, आ लिए के? ना, माँ बाबू तो ना आए हैं। मन्ने रोटी तो बणा दी, मेरे तो सब्जी ना समझ आ रही के बणाऊं। रोटी पहले ही बणा के धर दी। वाह भाई वाह, मान गए तन तो। अरे कम तै कम पहले सब्जी बणा ले री यार। मेरे ना समझ में आई, फिर मैं न्यू सोची, मखा माँ का तो वो ही जवाब पाऊंगा कि मैं दाल दोपहर बणा ले, मैं दाल में दो सीटी लागेंगी, दाल बण जाएगी। दाल की कोनी, आज ना एक नंबर की चणा की चटनी बणा ले। चणा की चटनी फिर? प्लाट में बो राखे मन्ने, क्यारी लाग रही वा। ओड़ तै ल्याऊं? और के, दूर सै, 100 मीटर भी कोनी चाल्या जा। अरे नहीं, म्हारे बाबू आण हो रहे खेत में तै तोड़ ल्याऊं। उनने सुपने आओ तू चटनी बनाओगी, बताइए। कोई बात ना, ले आऊंगी। ठीक, और बता किमे ल्याणा? और किम्मे कोनी ल्याणा, बढ़िया रोटी बनाई खुआ दे। अरे लूणी घी धर दिए रोटियां पर। ठीक सै, वो तो धर दी। मैं न्यू कहूँ थी, कितने दिन हो गए मनीषा आई ए ना है, थम ही जा आओ, जाकर ने ले आओ छोरी ने। एक बात बता यार, मेरा टेम कोनी मरण का भी, अर तू मेरे तै न्यू कह, तू जाके ल्या मनीषा ने। देख श्याणा, टाइम ना होया करे क्यां का भी, ठीक है? टाइम तो रोटी खाण का भी ना होता, सोण का भी ना होता, ठीक है? आदमी का गैल 50 ढाल के काम जुड़े हो। तो जिब उस तै फोन करके चार दिन पहले भी कही थी, आ जा बेबे, मिल जाइए। तो के बात होगी, थम जाके ले आओ, चाह होए जाया करे भाई, भाई लेण ना आवेगा, हैं? भाई का टाइम कोनी। मैं तो देख इतना कर सकूं, वो संदीप खान है ना, उसकी गाड़ी भेज दूंगा और तेल घलवा दूंगा, बैठ के आ जाएगी उस गेले। न्यू आंदी सुथरी लागेगी? के कहेंगे सासरा आले, हैं? अक न्यू ए गाड़ी भेज दी, ना बाप आण जोगा होया, ना भाई आण जोगा होया। तो फिर एक काम कर, जो तू या जिद्दी पड़ी है ना, एक हफ्ता रुक जा, अगले हफ्ते तू आ रहा होगा ना, उसने जाके ले आऊंगा। देख ले, सलाह है तेरी, हैं? टाबर न्यू सोचेगी, भाभी आए पाछे, भाई न्यू ए कोनी, अक बाहण मरे है, अक जीवे है, लेण आंदे नी और नी। अर सासरा आले भी कह दिया करे, भाई लेण ना आवे, सुथरा लागे, सासरे तै जा, उरे तै वाह बात है, पीर में तै जावे, तो बटेऊ ले जा, सुथरी लागे। कुण कहणिया सै? उसकी सासू है सवा नक चढ़ी, सिटकड़ सी, वाए कोनी मानना, वाए भलाए कह दे ओली सोली उसने। तो वाए कहूगी, घर में होगी तो और कौन कहूगा? फिर इसा काम क्यों करो, कोई कहने का मौका मिले। हाँ, गलती तो म्हारी होगी जो मैंने उसका छोरी दे दी, ना तो ब्याह तै पहली वा न्यू कहा करदी, मैं तो बेटी बना के रखूंगी, मैं तो मेरी सागी बेटी तै भी बढ़ के मानूंगी। तो कोई बात कोनी, घर में दो बासण होंगे ना, तो खुड़केंगे। ठीक सै, दोनों हाथ धोए धोए हैं, मेरी अर माँ की ना होती। ओ वाह, फिर मैं न्यू कहूँ, तू गाम चल जा, कर तू जा, आइए ना आइए, और किमे इसी बात तो मैंने कदे भी ना करी। तो कोई बात ना, जाके ले आइए, थोड़े दिन हांड जे टाबर मनो सा हो जाए। वा आओगी ना, तो एक काम करिए, वे दो सूट बच रहे हैं, जो मैं तेरे खातर लेके आया था, वे सीम दे, आने तै पहले। पाछे वे न्यू कहेंगे, कितने दिन हम डटण कोन द्या। कोई बात कोनी, कर दूंगी मैं। एक बार वे चने ले आऊं पाड़ के ने, मतलब बना दूंगी। अरे सुन ना, तो एक काम कर लेना, तू मेरे गेले चाल पड़िए, आप ही दोनों चाल पड़ांगे। तो कोई बात ना, दोनों चाल पड़ांगे। उनका घर आला भी न्यू हो जाए, इसके भाई अर भाभी आए थे दोनों। ठीक सै, चाल पड़ांगे। घर कोनी। वो मैगी धरी होगी, माँ अर बाबू आओ, नहीं तो इतना वा बना ल्या। के जाणे कोई ना सुख तै सोई, ना रोई कर्म अर खोटे नै। थी आंख नशीली वा छैल छबीली, कर दी ढीली टोटे नै। देख लचारी कदे ना हारी रे, मारी भारी भरोटे नै। के काढ्या लाभ न्यू होए खराब, इब दाव बुढ़ापा धर रह्या सै। अर दो हंसां बरगा जोड़ा था, आज बिछड़ो बिछड़ो कर रहा। चा प्याऊंगी, बढ़िया सी जांदी है, चल। चा कोनी, पहले तो पाणी पियाइए। हाँ, पाणी प्या दूंगी। ए, मनीषा? मनीषा ने? हाँ बेटी। आए लाडो, तू चाणचक किस तरह आई बेटी? हाँ, बाबू, थारे तै मिलण का जी करे था। अर ना, डांगर उनने बेच दिए। मैं कहा किमे काम तो सै कोनी, दो चार दिन लगा आऊंगी। हाय, डांगर बेच दिए, तो के खाओगे तम बेबे? ए बाबू, कड़े आज के टाइम में कुण डांगर रखे है? न्यू भी पक्का घर है, माँ तन्ने बेरा नै, गोबर की बास और ये अच्छा कोनी लागे। हाँ, सही है बेटी। एक तो हमने डांगर बेच दिए और तेरी माँ ने वा धोती नहीं पहरण देंदी जाड्डे में, बता। न्यू कहा तू जाड्डा मर जागा। ए बेटी, बीमार हो जा सै। और पाछा जाड्डा जा, पाछा धोती बांध लिए गर्मी में, संभाला पाए कोनी। माँ, तन्ने बेरा ना बाबू का, कदी किसी की ना मान्या करे, आप आपकी चलाया करे बस। लाडो, चाल इब गाल में करेगी सारी बात, तेरी माँ ने तो शर्म आंदी एक आधी बात तो कर लेण दे बाबू, देख, कै दिनां बाद मिली हूँ। अरे माँ, तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी। ए बेटी, इसने कितना मोर चुगे हैं, किमे ना बिगड़े इसका, या तो मन्ने पहली मारेगी, पाछा आप मरेगी। बाबू, एक बात बताऊं के, माँ का परसों फोन आया था रात ने, बोली, मेरे तो गोड्या चाल्या कोन जा री, देख क्यूकर खड़ी है माँ। खेत में तै धक्के खींच के लाई है, गोड्या तो तेरे बाबू तै ना चाल्या जांदा, कड़े हम न्यारा दर्द रहे है। पांच जगह बैठ के आया हूँ बेटी। बता बेटी, बटेऊ भी आ सके? ना माँ, उनने किमे काम था, तो वे न्यू बोले, मैं घर ना हूँ, और तू जा आ, मैं कर लूंगा घर का काम। चल बेटी, और परिवार सारा ठीक है? हाँ, घर ने भी बूझ लिए, चल। आ जाओ। आ जा। मरण ना रहता तो टप्पा देखी मैं, वो लुगाई क्यूकर देखे खड़ी खड़ी, न्यू सोचेंगे छोरी ने घर ने ले जाण जोगे तो सै कोनी। ए बेटी, देख, उरे बैठ जा। ओह, पूछ तो गए भाई। बाबू के भी पैर जमा जवाब देगे, लगे गोड्डे बदलवाने पड़ेंगे। तू कुर्सी दूसरी लिया। ये गोड्डे के? ना, ना बाबू, मैं तो बैठी आई थी। तार ले झोले ने। इस तरह बाबू का तो लोह के गोड्डे लगवाने पड़ेंगे नाली। ए माँ, क्यों मेरे बाबू गेल पड़ी रहे है? इतना बढ़िया तो मेरे बाबू रहा, सारी तेरी देख रेख करण लाग रहा, फिर भी तू मेरे बाबू गेल लागी रहे है। ए बेटी, तेरी माँ ने तो मेरी अहमियत का जिद बेरा लागेगा, जिद इस दुनिया में ना रहूंगा। और वो एकली चोल्हे खागी ना। बाबू, तू आगे पीछे ये बात मत ना करे, ठीक सै? कितनी बार समझाऊं तन्ने? और मरण मुरण की बात मत करया कर बाबू, थारे सिवा मेरा है ही कौन? ममता। मनीषा, भाभी। ले बेटी, यो झोला ले जा मनीषा का। हाँ, मैं। अरे ममता, हाँ बाबू। चाय बना ले बेटी। बनाऊंगा। अरे एक गिलास पिए पानी बेटी। तत्ता पानी करके जाएंगे बाबू। ए बेटी, थोड़ा निवाय लिए, या बात तो मनीषा ने कति सही बताई। अर सांझ ने इस खातर बेबे दाल चूरमा बना दिए, खेत में काम करके आया सै यो। ए माँ, मैंने सोची थी यार खीर बनवा ले, खीर। ए बेटी, तू सही सोचे थी, खीर हलवा बना लियो, छोरी आ रही सै। हाँ। ठीक सै, के चूरमे में धरया है, के दाल में धरया है, तेरी माँ तो करया करे न्यू ही। आज बेटी खीर हलवा बना ले। फिर और वो भी आज ग्यारस है। सांस उठण लाग रहा है, यो खीर हलवा सेध्धा कोनी गा। अरे जहर ना जहर मारेगा, देह में जान होगी तो सांस भी रुक जाएगा सुसरा। हैं? काम की कह दे ना खेत में, अकले एक एक भरोटी पाड़ दे, तो तेरे गोड्डे दुखा, तेरी कड़ में दर्द सै, हैं? और हलवा तू और खीर लप लप कर जा सै, थाली भर की। सौ के जोड़ की एक बात सै, बतेरा कमा लिया, कोनी होंदा अपने तै, किसे ने चाहिएगा ना, कर लेगा। हम बतेरे कमाए सां, और हमारे माँ बापू ने तो इतना दिया भी कोनी। हमने तो छोरे तै सुथरा घर बना के दे दिया, छान में थे हम तै, उसमें टेम गुजारा करया और सब काम अपना हाथी करया सै। तो के स्यान करया सै, औलाद जामे तो सारा काम करना भी पड़या करे सै। हाँ, बस या बात सुणने मिले। तो मैं भी बगा दूंगी दराती पल्ली। बगा दे, मैं कितना नहीं घुसूं, तू दराती पल्ली सर पर धर ले और भरोटे ले आया कर। मैं तो हूँ बैठ के आराम के ना लिया कर, छोड़ दे मोह माया ने, बालक आप कर लेंगे। बेरा कोनी, मन्ने तो 4 बजे लाग जा सै रुक्के मारण। ओ रांडे, खड़ी हो ले। सही कहूँ। डांगरा ने बांध दिया, सानी गेरया। डांगरा की ना कहंदा, ताता पानी कर ले और चा बना ले, न्यू कहा करूं। हाँ, ठीक, और वो उन्हें ठाया, डांगरा ने नीर देगी, बालक अपना आप करेंगे ना। जद दिन बोझ पड़ेगा, बेरा लगेगा, कितना आवेगा, कितना बरतना है, कितना लेना सै। और बता। ठीक सै। ठीक सै। मैं तो कत्ती ठीक सूं। अर तने बेरा है, मैं कहूँ थी तेरे भाई ने, मैं बोली, तू चल्या जा और जाके छोरी ने लिया। थामे क्यां ने याद करो थे मने? हाँ। वाह, बात सै भाभी, जाड्डे में गाजर पा घाल्या दिखे है, अक बेरा ना गूंद घाल्या था। मोटी हो रही कर तो। अर देख, मैं देख क्यूकर सूख रही हूँ भाभी, काम कर करके मैं तो दुखी हो ली थी कती। अर देख, इब तो ना सुथरे दिन आ गए, डांगर दिए उनने बेच, न्यू बोला, कोई दिन जाया जा घर ने लगा आ। अर तेरा तो सांप सा लड़ गया भाभी, मोटी दिख के, हैं? ना, ना, थू, थू, थुथकारा घालूं मैं तो। बाकी सुथरी लागे, न्यू ही रहा कर बनी ठणी। कोई बात ना, सुथरी का तो मन्नै बेरा सै मैं कितनी छैल सूं। हाँ, रहन दे बस। वा कहा करे ना कि हाँ, अपनी खूबसूरती की तारीफ कोई ना करया करे। और बता, तेरी सासू ठीक सै ना? हाँ, सारे ठीक सैं और सारे राजी खुशी भी हैं। और मेरी सासू तो नू कह थी कि मैं भी चल लूंगी, फिर मैं नाट गई। मैं, क्यों दुखी हो माँ, बेरा बुड्ढे हाड सैं, हैं, इन्होंने किते पड़गी तो नाम हो जाएगी मेरे तो। नाम के होवै थी, लिया और दो दिन हांड जे अर समधे तै मिल जे रै। ए भाभी, तन्नै बेरा है, गाम कितना दूर है मेरा, अर बस में किते लिया और पड़ जा अर फिर किसका नाम हो? अर नू कहा करे ना, हंसाए का नाम कोनी होवै, रुआए का नाम हो जाए। मेरे गेल तो वाए बनती आई है, अर आगे ही बन जाए ना, मैं तो वाए बात सै, पूरी जिंदगी इसे का रोणा पीटणा लगी रहूं। तू इतनी स्याणी कद तै होगी, हैं? हे भाभी, हे भाभी, तेरा तो बोलण का ही लहजा बदल गया। लागी सासराली बाळ है ना, उन्हें की बोली पकड़ गई, अपणली तो गई बाड़ में। भाभी, जिब घर की जिम्मेवारी सिर पर पड़े है ना, तो अच्छे अच्छे समझ जा हैं। अर मेरे गेल वाए बन रही है। क्यों, सासू है ना, मैं तो उसने बिठाई रखूं, किमे काम कोनी करण दूं। मैं सासू ने कह दिया करूं कि माँ थम बैठे रहो, वो ए बहुत सै, और सारा काम मैं एकली कर लिया करूं। बहुत अच्छी बात है, ये संस्कार हमने दे रखे हैं। अरे तेरे संस्कारां का बेरा कोनी, मेरे संस्कारां के खोसड़े पड़न आले हैं। बाबू नू कह देगा, एक दो टपला नू कही थी, गरम पानी दे जी और चाय बना ले, लगा दे। डट जा ना भाभी, बाबू का तन्नै बेरा है ना, पानी के कह के ना, अगर कोई बुलाना आ गया या फिर किते फोन फान आ गया ना, वो जांदा रहेगा। अगले दिन आने सोचेगा, हाँ भाई, घर ना भी आणा है। याद रहे किमे? बाबू का तो याद कोनी आंदा, फिर भी बैठा हुआ थी साया मरदा। तो पहले नू बता मन्नै, भाई कड़े जा रहा है? कड़े जाओ था तेरा भाई, अपनी ड्यूटी जा रहा है। अच्छा, मैं सोच्या आज घर ना पाओगा, जांते ही मिल लूंगी। ना। और देख, अपना घर ना चल जाऊं। आज मैं फोन करूंगी, तेरा भाई बखत आ जाएगा, ठीक सै? अच्छा। और बात रहगी जाण की, भाई हुई दो चार दिन डटे जाइए। दो चार दिन? हे, किसी बात करे भाभी, दो चार दिन में के हो था? फिर हफ्ता 10 दिन डट जाइए। आ ले चाल, इतनी कहा ना तो मैं डट जाऊंगी, 15 दिन लगा जाऊंगी भाभी, तू घणी कहे तो। अर ने घर की सफाई कर लेंगे इस बहाने। हाँ। अर किमे बना खा लेंगे। और तन्नै बेरा है, खड़े खड़े आण मन्नै के बतलाणा, के किमे और दुख सुख की बतलावांगे, अच्छी तरियां रवांगे। हाँ, चल एक काम करांगे, थोड़ा ही तन्नै चाय पानी दे दूं मैं, और फिर आपां दोनों चलांगे घेर में, धार काढ़ कर ले आवांगे, हैं? घेर में तो नहीं भाभी, मैं नू सोचूं थी चप्पल कोनी ल्याई मैं, अब बाजार में चाल पड़ां एक बार, बाजार में चप्पल की जोड़ी दुआ ल्याओ और एक। अच्छा। हाँ। चल फिर एक बार बाबू चाय पानी करके दे दियो, फिर चलांगे, हैं? ठीक सै भाभी, जा। इतना बना के दे दे, मैं बैठी हूँ। मन्ने भी दे दिए एक कप कॉफी बना के, हैं? आहो, बनाऊंगी। सिर सा पाटा था मेरा भी। उफ, क्यूकर ने क्यूकर घर बासा तै बाहर तो लिकड़ी, इब को दिन सुख के लिकड़ेंगे मेरे तो। सही कही स्याणे आदमी ने भाई, थके पराक्रम शेर के, मरगा पास चरै। बाबू, के बड़बड़ बाजी जा एकला? और के लिया हूँ? दूध लाया हूँ। ओहो, यो तो ठीक कर दिया। थोड़ा ध्यान तै पकड़िए, ताता है यो। रुक, रुक, ताता है तो भाई। कदे बळ जा ना। ओह, लिया। अरे कुलदीप। हाँ बाबू। तेरी कंपनी की छुट्टी कद होंगी? बाबू, कंपनी की तो मेरी एतवार एतवार की छुट्टी हो है। ताता घणा है भाई। मैं कहूँ ना था बाबू। एतवार एतवार की है। धर दे थोड़ी हाण में, पी लिए के तो। अरे, मन्नै को था, खेत कानी भी चक्कर मारिए बेटा। बाबू, मन्नै खेत की ना कहा कर, तन्नै नू बेरा मेरा कितना ऑफिस का काम रहो, मेरा सिरदर्दी घणी रहो है। भाई, तेरे बाबू की कड़िया तो नहीं हाल्या जा, तेरी माँ की वो हिम्मत नहीं। अर बोड़िया के करेगी भाई, खेत में जाएगी, एक डांगरां डवालेगी, एक हमने डवालेगी। बाबू, इब काल मन्नै तेरे तै पहली कही थी, माँ कम बोले, बाहर के किल्ले ना बोवे, ना बोवे, जिब तू नू बोले ना कुलदीप, मैं भी सारा लगा दूंगा। अरे के न्यू बेरा था, कड़ न्यू डोब देंगी। अरे भाई, मैं तो नहीं कहूँ, इब कत लीबो, अगल का बाटे ने दे दिए, आधे ने बोलेगा कोई। आगे की आगे देखी जागी। इब नू करूँगा, जाड्डे आ रहे हैं कि मैं तो जाड्डा में घणा होआ, कमर में दर्द तेरे, मेथी घलवाऊंगा उस कन, ताई रानी कन। भाई, को मेथी खाई जांदी ने, क्यों वो करे? पूरा एक हलवा हलवा चूरमा चारमा बना दे है बोड़िया, उससे तो हो जाएगा आराम। बाबू, मेथी ना दवाई का काम करे ना, बेरा हो तो तन्नै। दवाई का तो करे है, पर भाई खाई भी कोन जा ना है, वा कड़ी हो है। बाबू, दवाई कड़वी हो है, मीठी कद पाछै होण लागी? ओ भाई, या बात तो तेरी कति सही है, दवाई कड़वी होया करे। ना माने ना, एक काम करे, गूंद घलवा ले, तम भी खा लो और मैं भी खा लूंगा। अरे मनीषा री, या भी खा लेगी, किम पाम रहा होगी भाई। उड़ै ते बालक की साई ना गूंद खा लेनी आम सै। बाबू, मनीषा खातर तो गाजर पाक घलवाऊंगा, उसनै गाजर पाक के पसंद है। ठीक सै भाई, गाजर पाक घलवा दे उसका। या बात भी सही है। अर इब खेत खात में ना जाया कर, एक तो जाड्डा हो रहा है, ऊपर तै हो जा दूणा बीमार। भाई, इब तेरा टेम नी लागै, मन्नै जाए बिना सरदा नी, अर खेतां ही पूछा सा नी। पांच बर राही जांदियां नी बैठूं, पांच बर आंदियां नी, जिद करते आवै सै। मैं आप भेज दूंगा किसे नै, घणे हांडैं सिर मारदे लोग। ठीक सै भाई, यो करवा दे तो 2-3 महीने की बात सारी। वो कालिया कोनी, 100-200 रुपये दिन के लेवैगा, सारा दिन लेण बदलै है। कह जाण लाग रहा, मैं देखण लाग रहा उसनै सारी हाण। बस तो भाई, ये लेण उसनै संभलवा दे, वो 2-3 महीने के किमे लेगा ना 5-7 हजार, वो दे देंगे ना, वो ना 5-4 बोरी गेहूं की दे देंगे। गरीब छोरा सै, खा लेगा, पैसा ना वो दारू का बड़ उड़ावै। ना, ना, पैसे कोन देणे बाबू, उसकी लुगाई देख कितनी काम आली हुआ, इसी इतनी मेहनती है, सब तै घणी अपणा गाम में। जिद्दे तो कहूँ सूं, वो छोरे नै संभला दे, वो बालक भी कमाऊ सै, अर किमे गेहूं दे देंगे उननै खाण नै, लामणी भी करवा देंगे अर पाणी भी ला देंगे। अर वो उनका मेरे ताऊ कै जाया था के? तेरे ताऊ कै जाया। रुपया की बात करी? अरे कर ली, दे देंगे। तेरा ताऊ न्यू कह था भाई, बाद में कोन्या, 1-2 महीने और रुक जाओ। बाबू, उन्नै समझा दिए बात, न्यू कह पाछै पलंटी भी लावांगे हम, ब्याज पे ब्याज लग्गा, फिर भूंडा मुंह करोगे न्यू कह। न्यू कोन करया करते भाई, राम राम का काम सै। अर आड़ टेढ़ में साधी जाया करै, जिसके धोरै 2 रुपये हों साध दे, अपणे धोरै थे साध दी, एहसान नहीं दिखाया करते। तो बाबू, एहसान की बात कोनी, करार भी हुंदा होगा, 1 साल पहले का करार था। ओहो, यो जमींदारा किसे का करार ना पूरे होण दे भाई। कदे तो जमींदारे का जाडा मार जा फसल नै, कदे ओले पड़ जा। इब गैलड़ी साल भाई देख ले, ये बाढ़ नै क्या लग रहा था, बाड़ी के हुई थी, इब गेहूं के दाणे होंगे, दे देंगे बेचारे। बाबू, यो तेरा बहम सै, अपणा हेर में है ना, सब तै घणी खेती हो उनका, लेकिन न्यू पुटर के कर दे हांडेंगे तो किसे के बस के है? अरे घणा नुकसान हो रहा था, कितना पुटर के कर दे। हाँ, उनकी नीत इसी सै, मांगी खाणा, लेगी देणा नहीं किसे का। अरे सारे काम सही सै, लेके दे हैं, जिद्दे तो गाम राम में पैसा मिल जा सै, ना कौन देगा भाई? ठीक सै, इब काले रुपया आ जाओ राजी खुशी, आइंदा तो चाहे उनके घर में किम्मे हो जियो, मैं तो आगे टाल कर दिए। हाँ। अरे भाई घमंड नहीं करया करते, वो रुपया हाथ का मैल सै, आज तेरे कन सै, तड़कै उस कन सै, के बेरा आदमी नै किस जरूरत पड़ जा, किसकी पड़ जा। ठीक सै बाबू। रुकैगी के मनीषा 5-10 दिन किमे? 5-10 दिन के? न्यू कहते बाबू डांगर डूंगर बेच दिए, आराम तै रह जागी महीना 20 दिन। इस छोरी तै भी काम ना हो, एक भैंस तो रख सकै है। अरे इब्बे बेचा बताओ बटेऊ नै। बेच राखे बटेऊ नै। न्यू बेरा इसने घर का घी दूध खायोड़ा है, अर फिर भी भैंस बेच दी। कोई ना भाई, और लियावांगे, इब जाडा सा कम हो जाएगा, जिब लियावांगे। ले, ले जा गिलास, पी लिया। जाड्डे में तो खाण का मजा आवै बाबू, घी खावै, दूध खावै, गाजर पाक बणावै, गूंद खावै, अर घर का बरगी होड़ कोनी हो। अब बालक एकली सै भाई, के करै, हैं? ओड़ बालक नै सौ समस्या हो जा। अपणा तेरी माँ बैठी सै, मैं बैठा सूं, बहुत घणा सहारा है ना, अपणी बोड़िया तै भी कोनी हो इतना काम। न्यू कहा ना, बूढ़े घर का ताला हो सै। वा दोपहर आली गोली ले ली थी के बाबू? अरे वा तो ले ली, दहा के आराम होगा तो कड़िया भाई देखी जागी। ठीक सै। ओहो, दवाई दुई तो तेरी माँ कोनी टाल। तैयार हो ली, एक आधी वीडियो बना ली। हाय मनीषा। हाँ माँ। बेटी आड़ै जची बैठी, किमे काम करवा ले, डांगरां का भी टेम हो रहा है, घर का भी किमे साग सब्जी किमे काट ले इतना। माए, आज है ना मेरा पेट सा में दर्द हो रहा था और सिर भी दुखै था, तो मैं कहा ना थोड़ी देर आराम कर लूँ गोली दवाई लेके, आराम हो जाएगा ना फिर मैं काम करवा दूंगी, काम नै मैं नाटूं कोनी। अरे भाभी नै कह देना, बढ़िया सी चाय बना के पिया देगी किमे सिर ठीक हो जाए तो मेरा। हाय बेटी, वा तो सानी गेरण जागी, डांगरां दूध का टेम हो रहा है, अर भाज के नै बना ले तू चा। ना माँ, मेरे तो पां भी घणे दुखै हैं। बेटी, दवाई लिया भाज के जा, यो काम तो कर लेगी। दवाई माँ, डॉक्टर नै घरां ही बुला दे ना माँ, मैं उड़ै ती जाऊंगी, बाबू भी कोनी अर ना भाई घर, ना बाइक पे बिठा के ले जा तू। बेटी, मन्नै तो फोन फान तो करणे आवै कोनी, ना उस डॉक्टर का नंबर। अरे एक बात बता माँ, देखिए कै दिन तै तो मैं भी घर ना आई, अर आंदी ए तू न्यू कहै तू काम करवा दे, क्यों? जिब लग मैं ना आई थी, जिब के थारे काम होया ना करते, जिब्बे तो काम बण्या करते सारे। ए बेटी, तेरी भाभी नै भी न्यू लागेगा कि ले एक काम मेरी नणद करै सै, एक मैं करूँ सूं, तावळा काम बण जाएगा। भाभी मन्नै करण ए कोन देंदी माँ, किमे भी काम करण जाऊंगी ना, तो ओड़ै न्यू कह देगी, "ना मनीषा, तम रहण दो, मैं आप कर लूंगी, ना मनीषा, रहण दो।" ये भाभी मेरा ध्यान राखै ना, न्यू बेरा है कि छोरी के रोज रोज घर नै थोड़ी ना आवै है, तो कोई दिन बैठ के खा लेण दे माँ, उड़ै जाके तो मन्नै काम ही करणा है फिर। ये तो वाए तो कहूँ सूं, दोनों नणद भावज रात नै वार ताईं बतला ल्योगी, तू उस दिन साग रोटी कर ले, वा डांगरां का कर आवैगी। जै माँ तू इतनी कहवै ना, तो चल ठीक सै। सवेरे की रोटी भाभी बना दिया करेगी अर सांझ की मैं बना दूंगी। ठीक सै बेटी, मिल बांट के काम करै ना, घर में लड़ाई ना हो। अर बटेऊ का फोन फान आया था के? फोन तो माँ 24 घंटे आ ही जा है। देखी, इबी भी कट आया था, तू आई जी बातें करण लाई थी। फेर है ना, मन्ने शर्म आण लाग जाए, कदे बाबू देख ले, भाई देख ले ना। बेटी, रोटी टुक के खातर दुखी हो रहे होंगे वो भी, ज्यां तै कहंदा होगा। ना ए माँ, किसी बात करे है, मन्ने सारा काम सिखा राख्या उनती। रोटी ले, सब्जी ले, खीर, पूरी, हलवा, आपे बना ले हैं, किसी की जरूरत ही कोनी उन्हें तो। और तो और ना, मन्ने ही बना बना खुआ दिया करे एकाधी बार तो। ए बेबे, इसा भला बटेऊ सै। और ए माँ, कती ठीक सै। अरे फोन आया जिब भी कहा था, मतलब जब तक तेरा जी करे ना, उतने दिन रह आ, कोई जरूरत कोनी आड़े आण की, ठीक सै। अर जब तेरा जी करे ना घर नै आणा है, जिब फोन कर दी, मैं आपे लेण आ जाऊंगा तने। बेटी, अच्छे कर्म करे थे, इसा सूधा बटेऊ मिल गया, हैं? ना तो तन्ने बेरा सै आजकल कोई पीणिया खाणिया मिल जा, घर में रोले करणिया मिल जा, मारा पिट्टी करण छोरियां के लिए, इसे इसे भुंडे काम हो रहे हैं बेटी। ए माँ, देख्या भी तन्ने था कि हाँ, मेरी बेटी आगे सुखी पावैगी, अर वो ए काम हो रहा है। बाबू भी अर तू भी, देख कितने राजी हो मन्ने देख के, है ना? हाँ, या तो सही बेटी। फिर पर माँ, मन्ने न्यू सुनी थी कि छोरी का ब्याह कर दे है ना, जिब वा ब्याह थ्याए पाछे घर ही आवा आपके, तो माथा में तूड़ी पड़ जाए घर क्यां के। पर अपने घर के तो इसे ना है, देखती है ना, खिले खिले हांडेंगे, आए छोरी ने के तो दुआ ल्यावां, हैं, के बना के खुआ द्यां, के करां। बेटी, बेटी तो ब्याह पाछे के पराई हो जा सै, ये तो सब कहण की बात सै। अरे जन्म लिया सै, पली बढ़ी सै, इस आंगण में खेली है, पढ़ी लिखी सै, ब्याही भी सै, तो घर तो बेटी का रहे सै, इसी बात थोड़ी हो सै। या तो सही माँ, पर है ना, सारे माँ बाप एक जैसे ना होया करे, कईयां का बेटी है ना, बोझ भी हो जाया करे। ए माँ देख, फोन आ गया माँ, ए माँ, मैं फोन कर आऊँ, हैं? हाँ, करे बेटी। ले चोखा, बेटी सुखी सै, उड़ै जन्म सुखी सै। तेरे ते कितनी बार कह रखी, मेरे धोरै फोन मत ना करे। मैं अपना घर ना बैठी हुई, बाकी तेरे घर ना कोनी मैं, कि जी करेगा जिब फोन मिला खड़ा हो जाएगा। यार, तू मेरी लुगाई है, अगर लोग अपनी लुगाई थी मैं, मन्ने तेरे गेल कोई रिश्ता ना रखना, ठीक सै? यार, मैं गलती मानू। के गलती माने है तू? महीना में मेरे ने 20 गलती करे है, तेरा माफ करूँ, तेरे गेल रहूँ, तेरे घर का काम करूँ, मैं के के करूँ मैं? मैं हो ली तेरे ते दुखी, ठीक सै? मैं लूंगी तेरे ते तलाक, सीधी बात या है। और कोई दिन मैं तेरा कागज पहुंचा दूंगी घर ना, साइन करके उल्टे भेज दिए। यार, इसी बात थोड़ी ना होया करे। इसी ही होया करे। लोग आड़े माँ बाबू पे पूछे हैं, कितने दिन हो गए थारी बहू ने गई ना, के बात रोला राला करके जा रही है, आहा, के जवाब वाह, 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 बढ़िया, बहुत बढ़िया। खुद की बेइज्जती, वो बात आई तो हमने बेइज्जती लागी। और मैं कोई इंसान कोनी के 24 घंटे थारा काम करी जाऊं? तो जिब ना दिखती थी मन्ने कि हाँ भी इसका भी जी है, या भी दुखी हो रही है, एकली जी है या। काम करण तो कुछ घट्या थोड़ी ना करया करे। तो तू क्यों ना करता काम में? तो सारा दिन घर ना पड़ा रहण लाग रहा तू। तो यार, मैं नौकरी पेशा आला आदमी, मन्ने नौकरी करण खातर बाहर जाणा पड़े। देख, सौ के तोड़ यो ही है, तू मेरे धोरै फोन ना करिए आगे तै, समझ गया? तेरी भलाई इस्से में है, नहीं ना काल भेजूंगी ना तलाक के कागज, तो आज भिजवा दूंगी तैयार करके ना। देख, न्यू मत ना बोलै मनीषा। अर तन्ने बेरा ना मेरे भाई का, जा आ गया ना, थप्पड़ थप्पड़ में तन्ने जान तै मार देगा। जब बेरा पाट गया तो इनने कि हाँ तन्ने मैं दुखी राखी हूँ। यार, शादी के गुड्डा गुड्डी का खेल हो के? मेरे खातर खेल ही है। लिया, जी करा जद तलाक ले लिया। जब मन्ने पहले बेरा होवर ना तू इसा लिकड़ेगा तो मैं तेरे गेल कदे ब्याह ना करती, समझी बात ने? यार, इसा के मैं किसे गेल गलत चालदा पकड़ लिया तन्ने? चाहे कुछ है ना हो, तू है कति साफ अर मैं हूँ कति गंदी, ठीक है? तेरी मेरी कोनी निभै, तू अपना घर, मैं अपना घर, बस बात खत्म। मन्ने तेरे गेल रिश्ता कोनी राखणा, ना मन्ने तेरे गेल कोई रहणा। यार, समझण की कोशिश कर। मैं कोनी समझती। अर फोन काट, दोबारा फोन मत ना करिए। Hello, hello. Manisha? हाँ भाई। ठीक सै के? हाँ भाई, ठीक सूं। और सब राजी खुशी तेरे सासरे? सारे राजी हैं भाई, थम बताओ, ठीक सो? हाँ, ठीक सै। किसका फोन आ रहा था? बटेऊ का फोन आया था। अर वो नू कह थे के नाम होया कर, मैं बोली मैं घर ना आ जाऊं, इब लेण आ जाओ मन्ने। नू बोला, को दिन और रह जा, घर ना किमे काम तो सै कोनी बे। बेरा ना किमे ठाडू ठाडू बोल रही थी, के बात, लड़ाई हो रही के? ना भाई, किसी बात करे। छोरी, किमे बात सै तो बता दिए, लकोण की जरूरत ना है। ना, ना भाई, म्हारी किमे लड़ाई होती कोनी। अर पहली बात या, उसने लड़ाई करनी आंदी ए कोनी। म्हामे तो बस नू ही बोल्या करां। ठीक सै, थारी खुशी में म्हारी खुशी है। नू कहा करे, जिसकी छोरी सुखी, तो उसके सारे कुणबा सुखी। के भाई, माँ ना देखे, माँ ये बाट ठा लेगी ससुराल की। तू आवे जिब तू ससुराल की बाट ठा ले, भाभी तो भाभी घर परिवार की। तो बेबे, इब हम तन्ने नू किस तरह कह दां, अक अगला लेके हीटर सिर फोड़ दे, हम कोनी देवां उल्टे संस्कार, म्हारे घर के ये रीति रिवाज कोनी थे। ठीक सै भाई, कोई बात कोनी, इतना भी वो, इतना बेरा पारा ही करने की कोई जरूरत ना है। अर तन्ने बेरा ना तेरी भाण का, आज तक इतना भी उलाहना ना लेके आई है। देख लिए बेबे, जो उलाहना आ गया ना, तो अपणा घर की अर माँ बाप की नीची नाड़ हो जाएगी। इसा मैं तो आगे तो भाई इसा कोई काम करूँ कोनी, हाँ। लेकिन जै आगले कर दें तो उसकी मेरी कोई गारंटी कोनी। जब दो बात सुन भी ले ना अर कोई कह दे तो अपणा नीची नाड़ कर ले, मरा कोनी आदमी। ठीक सै भाई। भाई फिर फोन आ गया, मैं बात कर लूँ, हैं? कर ले बात। हेलो। अरे छोरी भी नरी बोली रह गई। या स्वेटर भी पाट गई। माँ। हाँ बेटी। थमने रोटी कोनी खाणी आज? हाँ, खाऊंगी। बाजरे की बनाई सै के? थारे खातर घाली थी दो रोटी बाजरे की। हाँ, थारा बेटा नू बोल्या, मैं तो घीवां ही खाऊंगा। ए बेबे, ताती कर दी उन्ने, साग के बणाया सै? साग तो गोभी का बनाया। कढ़ी बना लिया कर ना। अरे साग बना लिया कर, बाजरे की रोटी बनाओ जी मेरे खातर तो। न्यू सै, बूढ़े आदमियां तो ये हरे साग होए, कढ़ी होई, रायता होया, ये अच्छे लाग्या करें सैं। कोई ना, फेर रायता में के वार लागै, लासी धरी है, बना दूंगी रायता तो। और तन्ने खा ली के? मैं भी खाऊंगी, मैं थारी बाट देखूं थी। अर मैं नू कहूं थी, मखा बाजार कानी गेड़ा मार आओ, अर किमे लत्ता छिंदरा दुआ ले छोरी ने, मैं भी जाण की तैयारी कर रही होगी, कई दिन हो गया आई ने। ना बेटी, या किमे कहंदी तो कोनी, इसने कोई जिक्र ए ना करया कि मन्ने सासरे जाणा सै। मैं तो न्यू कहूं थी, बटेऊ का फोन आवै सै के, बोली रोज आवै सै माँ फोन, तो वो भी रोटियां बिना दुखी हो रहे होंगे। फिर रोटियां बिना दुखी हो रहे हैं तो माँ ठीक सै रह ली हफ्ता 10 दिन, इतना ही होया करे टब्बर का, फिर संभाल लेगी घर बार। तो बेटी उसने तू कह दे रे, अर उसने पूछ ले, मैं तो रुपये दे दूंगी, अर दो सूट तेरे भी ले आइए। माँ मेरा तो किमे नी, अर देख मैं कहूंगी ना तो नू सोचेगी जणू भाभी ने सुहांदी कोनी, हैं? या थारा फिर भी फर्क सै। या भी सही कह सै। हैं? इब तो हम उसका धोरे जा रही है, फूल पत्ती आली छोरी भी आ रही सै ना। पर वो तो आंधी ए लागी थी, मैं तो 2 दिन डटूंगी, मैं तो जाऊंगी, मैं ना डटूं, अपनी तो नाम ए ना ले आड़ै आया पाछै जाण का। कोई बात कोनी, बालक का जी लाग के जाया करे है। जी भी लाग जा सै, अर फिर तू घणी राजी बोले सै, करया कराया उसने काम मिले सै, पुई पुआई उन्ने रोटी मिले सै। तो माँ के रोज रोज आवा, रोज तक कदी कदी ए नी आवे है या। वाह, तो जिब्बे तो जी ना करदा इसका जाण में। फिर उरै आंदे फिर इसने काम का लगा दियो, ठीक सै, 5-4 दिन आवे है, अपना हांड फिर लेगी, सखी सहेलियां में मिल लेगी। ये उसकी उड़े बात कोनी सामने, उस पै सलाह लेके आओगी, तू कौन सा सूट ले आओगी, तू कितना का ले आओगी, हैं? फिर आके न्यू कहेगी, मन्ने वो सूट दुआइए, यो शॉल दुआइए, या स्वेटर दुआइए। कोई ना, हो जाया करे, भाईली है, गल्ला पड़ेड़ी है, हैं? तेरे घर तै फोन फान आ सै के? माँ, आ जे है 5-4 दिन में, के रोज बात करने, वे बात, पो लिया, खा लिया, नहा लिया, राजी खुशी। और तेरी माँ ठीक सै? ठीक सै माँ तो। चलो, हाँ। न्यू कहा करे बेटी, फोन तै न्यू तो बेरा पाट जा, ये भी चोखे चाल गए हैं, घर बैठी बैठी न्यू पूछ ले भाई, ठीक ठाक सो के, राजी खुशी सो के, हैं? हाँ। सारा का बेरा पट जा। या तो सै, फिर न्यू करूंगी, थारा बेटा सुत्या है, दिखा वो उठ ले है, उसके उठे पाछे उन्हें कहूंगी, फिर बाइक पे ले जाएगा इसने, थम गल्ला चल जियो, मैं घर का कर लूंगी। ए बेटी, मेरी पसंद उसका कोनी आवा, पसंद तो है। पसंद ने के करना, पसंद तो देख मैं गल्ला जाऊंगी तो भी उसने आप पे करना है, एक गल्ला जाण आली बात है। थम भी जो थारा बेटा चल जाएगा और गल्ला उसने ले जियो, मैं इतना अपना घर का कर लूंगी। मैं जाऊंगी ना तो वो 10,000 में भी ना सुलटेगी, तू चली जाएगी ना तो वा तावली सुलट जाएगी 5-4 हजार में ही। चल ठीक सै फिर, मैं थारा बेटा चल जाएंगे, हैं? ठीक सै बेटी। रोटी घाल दी फिर? हाँ, घाल दे। ले आऊं मैं ताती करके। ए माड़ा घी धर दिए। किधर थे मने वे? ये वे पान का मैं कोनी। धर के भूली लाग मैं। मनीषा। हाँ भाभी। एक काम करते ना। के? मैं टांड की सफाई करूँ थी, थोड़ा सा सामान सा तरवाना था। हे भाभी, तने बेरा है मेरे तै के काम बण्या करे? मनीषा, मैं तो कितना काम की कहूँ, बस मैं न्यू कहूँ तो सफाई तो मैं कर ली हूँ, माड़ा सामान तरवा दे और उन्हें झाड़ झाड़ के मन्ने पकड़ा दिए। ए भाभी, मेरे तो ना भारी सामान ठांदी धरण डिग जा है, मेरे तो न्यू ए कोनी होया जा कि हाँ भी उठ के ले पानी की बाल्टी ठा लूं, सारा काम मेरे तो वही करया करें। धरण होगी कि इसा के चाला हो गया? तू तो न्यू कहती सारा काम सासरे में मैं ही करूँ। अरे भाभी, मैं तो वो न्यू कहूँ थी कि गेली लाग के काम कराया करे ना, तो मेरे जोर ना पड़े काम करण में। न्यू है, थोड़ा वो कर ले है, थोड़ा मैं कर ली हूँ, तो बेरा ना पटे काम का फिर। मन्ने तो लागदा कोनी, तन्ने कै दिन हो गया आई ने, उरे भी तू पानी का गिलास ठा के नून का नून ना करती। माड़ा मोटा तू सोच ले। एक बात तो मैं म्हारे घरां जाऊँ हूँ ना, मैं मेरी भाभी का आगे इतना काम करूँ। ए भाभी, वाह बात सै, काम करना तो मेरा बतेरा जी करे है, पर मेरा दिक्कत है ना पेट में, इस मारे फिर डॉक्टर ने मेरे तै कम बता रखा है कि हल्का फुल्का काम करया कर बेबे, जै घणी करेगी तो पेट में दिक्कत हो जाएगी तेरे। नी मैं के नाटूं हूँ तने, आई बार देख तेरे आगे काम नी करवान लाग रही मैं। हाँ, तो इब मैं कहूँ थी। हाँ। तेरा भाई आण लाग रहा है। हाँ। और माँ गैल जाके ना कपड़े लत्ते लिया अर अपनी तैयारी कर ले बेबे। तैयारी? के बात, जाणा कोनी? हे भाभी, आप तो न्यू कहो थे के 20-15 दिन डट के जाइए, मन्ने तो महीना की कह दी थी, मखा ले कोई बात कोनी, महीना डट जांगे। अभी तो हफ्ता होया मन्ने आई ने। तो इतना ही हुआ करे, ओड़ै बटेऊ रोटियां दुखी कोनी हो रहा होगा? ना, दुखी तो होए कोनी कती भी। मन्ने सिखा राखे सारे काम, रोटी आप बनाओ, भाज भाज के सब्जी आप बनाण लाग रहा, खावै पीवै आराम तै रहवै। अब लग नहीं फोन भी आ रहा था, न्यू कह था के ना मैं तेरा जी करे इतने दिन डटिया, मैं तो तन्ने किम्मे नहीं कहूँ। पाछे फिर कई महीने घाले कोनी गा जाए पाछे तो। बस होता है काम है भाई, हैं? लुगाई होंदे सुहांदे आदमी माणस रोटी पर, चल एक दो दिन की, दो चार दिन की तो मजबूरी होया करे, इतने इतने दिन थोड़ी अच्छा लाग्या करे। इतने दिन कड़े हुए भाभी, एक ही हफ्ता तो होया है, और ऊं भी 3 साल हो गए मेरे ब्याह ने। जिब मैं उन्हें पप्पो खुआन लाग रही, जिब किसे नहीं देखी है कि हाँ भाई मनीषा एकली लाग रही उनका काम करण ने। उनका तो काम करना पड़ेगा, घर तेरा है, मैं कोनी करती आड़े, मेरे गेल्यां कौन करे? माँ करे है काम, अभी माँ काम करिए जागी। माँ बाहर भीतर का भी सामान लाई, लासी ला दे है और किमे काम कर दे है, ये काम भी तो हो जाए, दूध काढ़ लिया हुआ है। हाँ माँ, बता क्या। चलो, कोई बात नहीं। ये बेटा नू बुलाया सै, ये मनीषा नै आई नै घणे दिन हो गए। और रही बात, अगले भी दुखी पा रहे होंगे। और फिर बेटा तन्ने बेरा सै, तेरी काकी हर भी नू कह थी, के बात है, छोरी कई दिन डट गई, तो न्यू अच्छा भी ना लाग्या करे, हफ्ता 10 दिन होया करे छोरियां का। माँ, तन्ने एक बात कह दूं, तू नाराज ना हो तो। हाँ बेटा, बोल। फिर तू नू कहेगी तू बड्डा बणा है, जब मैं कहूंगा तो। जब मन्ने किमे कहना हो तो कहूंगी, पर तेरी तो सुणा दे। माँ, आ रही है छोरी, जाई हुई 5-10 दिन और डट जाएगी, तो थारे के दिक्कत सै? मेरे दिक्कत कोई ना बेटा, बेटी तो गाम नै बाहर हो जाया करे सै, आगी समझ में? घर क्यां नै मुश्किल कोनी, और गाम बार बार नहीं पूछा करे। हाँ, एक कद जागी, घणे दिन हो गए, किमे अणबण तो नहीं होगी सै? ठीक सै माँ, थम कहो तो के गलत कहो, छोड़ आऊंगा। आज लेके मोटरसाइकिल और छोड़िए बेटा। देख ले बाबू, जो कहूँ थी ना, वा बात चल रही है। के हो गया रे? किसने छोड़ के आओ? बढ़िया काम कर के। ना बाबू, या मनीषा आ रही ना, तो छोड़ के तो आनी ही पड़ेगी। के बात भाई, मैं तो कोन जाऊं और मैं तो आड़े रहूंगी। मनीषा, तेरे आगे का खा है? तेरी बहू नै बाहर होगी छोरी, अक तन्ने बाहर होगी? ले माँ, समझा दे तू। इसी माड़ी माड़ी बात करण लग रहा तू, और बुढ़ंगड़ है, तन्ने थोड़ी बहुत सोचनी चाहिए। इन्हें कई दिन हो गया इन्हें, और फिर वाह बात सै, घर के बिना सरया ना करे, इब या उनकी हो रही सै, उन्हें सरया कोनी इस बिना। मन्ने बेरा है, छोरी उनकी हो रही है, ब्याह राखी सै, बेच ना राखी, जी करेगा इतना रहेगी, जब अगले छोड़ के राजी रहे, अर या रह के राजी रही, थारे के आंट लाग रही सै माँ बेटा का? अगले सुहांदी कोन्या। बाबू, सुहांदी कोन्या। अरे मेरी बात सुन, जे इतनी दिक्कत है ना मेरे ते, तो मैं चल जाऊंगी। माँ, आज चल जाऊंगी, एकली चल। ओ तेरा भला हो जा, जे इतनी ये भूंडी लागे रे, तो जामी जिब्बे घट्टी में गूंठा दे दे रे माँ तेरा। बेटी, क्यों चली जाएगी? कोनी जाना, इब तेरा बाबू जीवै सै। ओहो। तेरी माँ की चालै, अर ना तेरे भाई की चालै, अर ना तेरी भाभी की चालै। मेरी बेटी नै घालूंगा ना जित जाएगी। इन्हें गाम राम दिख गया कि भाई हाँ, या घर में बैठी है तो भूंडी लागे। मैं लड़ाई रद्दा तो ना करके बैठी हूँ, राजी खुशी आ रही हूँ मैं। और वो जो करे एकली आई थी ना, नू एकली चली भी जाऊँ। मन्ने इतनी बड़ी रागनी बनाण की ना कही थी, मन्ने नू कही थी, अके छोरी है ना अपने घर में ना सुथरी लाग्या करे सै। बस। बटेऊ आ जाएगा, ले जाएगा, इब अगले छोड़ रहे हैं, अगला काम चल रहा है, हम तो भागवान सां। अगर रिश्तेदार बालकां नै छोड़ दे ना, छोरी नै कौन छोड़ा ब्याह पाछे? बाबू, मैं पे कोन जाऊं, मैं बहुत दिन और रहूंगी, मेरा जी लाग रहा है। ए बेटी, तेरा जी लाग रहा है, तू रह इतना रह ले, तन्ने कोई आख, मैंने कह दी। ठीक सै बेटा, बटेऊ नै फोन करके कह दिए, इब मनीषा आण तै नाटै सै, पर फोन जरूर कर लिए। ठीक सै। अरे, हमने छेड़ा छेड़ना जरूरी सै, हैं? बाबू। जब वो, या छोरी को राड़ लाग रहा फोन, या बहू ने छका दिया भाई टिंगर तू। बाबू, इतनी पुसकनी ना बणा, बालक कोन रह रही भी। ओ भाई, बेटी सर का ताज होया है, और मेरी बेटी मेरे सर का ताज, सर ताज रहे। ना, हमने क्या अच्छी लगा बाबू या? तू जा, तेरा काम कर ले। तो बटेऊ गेली बतलाण में के जा सै, हम भी राम राम श्याम श्याम कर लेंगे, बूझ लेंगे। अरे माँ, मैं बताऊं ना, वो ठीक सै जमाए। पूरा ही ना होगा, लेना होगा उस दिन, उस दिन मिल लियो। ये टेलीफोन चाल गया जी, जिसका एक पॉइंट गया ना, पहले तक इधर टेलीफोन था ना, इधर बात करी ना हमने तो। इसा है बाप रे, इसी है बेटी, यो बुढ़ंगड़ सुधरा कोनी भाई, इसका धोरै तो बैठण में दो आने सै। तो ना बैठा कर, इसी खबर लेकर मेरे धोरै बैठा भी ना कर। बस तो मैं बैठे रहो। ठीक। एक बात ला काट के। जा भाई, माँ के लाडले। ठीक सै, थम बतला लो बाबू बेटे। ए बेटी, ये करे जाने नहीं हुई। ठीक, तन्ने कोई जाण की कह ना, आगे तो न्यू कह दिए, मेरा बाबू कहेगा ना, जित जाएंगी। थम कोई मेरे आण जाण का फैसला कोनी ले सकदे, मेरा बाबू बैठ्या सै। बाबू, आज ताईं मन्नै दुनिया का मुंह तै सुणी थी के ना बेटी ब्याही थी आए पाछै आगले घर की हो जा, पाछै घर में उसका किमे नी रहंदा। अर आज वा बात मन्नै देख भी ली, जुकर माँ नै मेरे ते कही है कि तो इसका आगला घर ही घर है, यो कोई घर कोनी इसका। ए, तन्नै वा कहावत सुणी है ना, एक हांडी में दो पेट बणा री, एक में दलिया, एक में खीर बणा री। तो या बात मैं कहणा चाहूँ हूँ, भाई अर भाभी लाग्गै प्यारे अर मैं लागूं फिक्की। क्यों, मैं माँ जामी हूँ ना, मैं जामेड़ी तो अच्छी कोनी लागती, अर वा बिराणी जाई, वा इन्नै अच्छी लागै, छाती कै लगा राखी है। ए बेटी, तू मन्नै लागै अच्छी, बाप नै बेटी कदे खारी नहीं लागदी। ठीक, माँ नै लाग सकै सै, बाप खातर तो बेटी आंख्यां का तारा हो है। तेरे खातर तो आ रही हूँ बाबू मैं आड़ै, नी मेरा के जी करै माँ तै मिलण का, मन्नै बेरा है, मेरा बाबू मेरे कानी बोलेगा अर मन्नै समझै भी गा। ए कोई ना बेटी, तेरा जी करै ना इतना रह, ठीक सै? ठीक सै। आराम तै इनकी बातां नै इस कान में सुण के इसमें घर काढ दिया कर। ठीक सै। क्यों तू इनकी बातां दिमाग पे लिया करै? अरे बाबू, दुकान पे गई थी, वो चीज तो उड़ै भूल आई मैं। ले भाई, इसी बावली छोरी है, 50 रुपये भी लगवा दिए अर भाग ले गए। मैं ठा ल्याऊं बाबू, मैं ठा ल्याऊं। जा, लिया भाज के। वो छोरा पावैगा उड़ै, न्यू कह भाई आड़ै भूल गई। अर उनकै वे भी लाग रहे हैं देखण आले, बेरा लाग जा उनकै कुण के सामान ले गया है। दुकान में ला रखे उननै, पा जांगे उड़ै। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी, ठीक ठाक? ममता जी, ठीक तो कड़ै होवां थे। के बात जी? थारी नणद नै ठीक तो छोड़े कोनी राखे हमनै। छोड़ कोनी राखे, मतलब? उसनै बताई कोनी के थारै आगै? बताई कोनी जी, म्हारै आगै तो कोई जिक्र ना हो रहा। मतलब, मन्नै तो नू कह दी, बोल्या भाभी, मैं तो राजी खुशी में आ रही हूँ सुथरी ढाल, अर बटेऊ नै भेजी हूँ, अक तू रह आ 5-4 दिन। कितने दिन हो गए? 1-2 दिन की तो चाल जाया करै, इतने इतने दिन थोड़ी ना भेज्या करै, कम तै कम तमनै पूछणी तो थी। जी, मन्नै तो इब भी कही थी, मैं बोली, मखा जा तू कपड़े लत्ते लिया अर तेरी तैयारी कर दूं, मैं तेरा भाई छोड़ आऊंगा। नू बोली, ना भाभी, बोल्या बटेऊ नू कह, महीना को और डट आ। जी, वा साफ साफ थारे तै झूठ बोलण लाग रही है। तो बात के है, बात तो बताओ। बात या सै जी, वा काम तै बचदी ओड़ जा रही है। काम तै बचदी? हाँ। इब न्यू बताओ जी। हाँ। बहू बेटी का काम करणा धर्म हो है। बिल्कुल हो है जी। तो इब घरां काम तो करणा पड़ेगा। हाँ। तो एक दिन न्यू बोली, मैं थारा काम कोनी करूं, मैं तो बैठी खाऊंगी। अच्छा। घर में नौकरानी राख ले। बताओ, या कोई बात है के? अच्छा। अर फेर मेरे तै घुळकी चाल पड़ी, बोली, मैं तो म्हारे घरां ए रह लूंगी, मन्नै कोनी तेरी जरूरत है। उसनै तो या बात भी कह दी कि मन्नै तेरे तै तलाक चाहिए है। तलाक लेणा के गुड्डा गुड़िया का खेल है? अर जी थम चिंता ना करो, कोई बात कोनी। तो मैं तो न्यू सोच्या जी आपनै बेरा होगा इस बात का। देखो जी, हमनै बेरा होवै रे, तो इसी बात कोनी, न्यू कह्या करै बेटी तै जमाई प्यारा होवै है। हमनै जितनी प्यारी म्हारी छोरी है, उतना प्यारा हमनै बटेऊ भी है। ठीक है, न्यू कोनी कि उसकी गलतियां पे पर्दा गेरांगे अर उसनै कहवां कोनी गे। तो या चीज तो मन्नै उसतै समझाई थी जी, मखा लोगां में हांसी हो जाएगी, गाम समाज में बोलण जोगे ना तो थम रहोगे अर ना हम रहांगे। तो समझदारी तै काम ले लेगी तो ठीक रहोगा, लेकिन वा मानी कोनी जी। ना, ना, गलत बात है जी उसकी, अर कोई बात कोनी, देखां मैं करूंगी बात, है। ठीक सै जी, और तो घरां सारे ठीक हो गए? हाँ जी, सारे राजी खुशी। ठीक है तो जी। ठीक है जी। कई बार करा, लड़की नै इकट्ठी कर दिया कर बेबे। अरे गिलास धर राखे सैं, सारा काम इसा करेंगे। माँ। हाँ बेटी। क्यां का पाणी खिंडा दिया यो? ए, यो गिलास राख्या था, चाय पी के आड़ै घाम में बैठी थी यार, इब यो गुड़ गया। मैं न्यू कहूँ थी, थारी मनीषा तै किमे बात हुई? ना बेटी, किमे ना हुई मेरी तो। जाण खातर कहवै थी? मन्नै कही थी जाण की, ओ तेरा बाबू नाट गया, न्यू बोल्या, तन्नै के सेध सै, तन्नै मेरी बेटी दूभर हो रही सै, फलाणे धिकड़े। मैं तो कहूँ थी, भाई छोड़ आई सै ना। छोड़ आ के, माँ या राजी खुशी ना आ रही। हैं? ऐ के होती? लड़ कै आ रही है या बटेऊ गेल। लड़ कै आ रही सै? हाँ। हाँ, या तो न्यू कह, मेरी तो रोज बटेऊ तै बात हो सै, अर बटेऊ राजी खुशी की कह सै, अर वो न्यू कह सै 15-10 दिन और डट जा। माँ, बटेऊ का तो या फोन ए कोनी ठांदी। अर बटेऊ नै तो आज दुखी हो कै नै जिद रोणा पड़्या है मेरे आगै। रोवै था? रोवै के, तो एक बात बता, थम भी बूढ़े हो रहे हो, मैं थमनै नू अधबीच छोड़ कै नै अर जाकै पीहर बैठ जूं काम तै टलदी, तो थारा का जी कोनी रोवैगा? बेटा क्यां खातर ब्याह्या जावै है? हाँ बेटी, या बात तो साची सै, अर वा ए बात सै, घर में सासू ससुरा की सेवा करो, अपणा आदमी की सेवा करो, घर में काम करो, धमड़ धमड़ कमाओ, बढ़िया खाओ, तो या तो बेबे काल भी या बात कह थी, बोले ना बाबू, बटेऊ तो न्यू बोल्या, अक उड़ै रह आ, अर तेरा जी करे जिब आ जाइए, अर तेरा बाबू मेरा सिर पर चढ़ गया था। बटेऊ न्यू बोल्या, बोल्या थम पूछ के देखो इसने, ठीक है, पाणी का गिलास लग कोन ठांदी, our new कह है, नौकर राख लियो घर में, मैं काम करूं कोनी। घणी लाट साहब की बेटी सै या बेशरम। मन्नै न्यू कही, मखा ले, मखा मैं सफाई करूं हूं, तू टांड पै तै तरवा दे सामान। फट दे सी नाटगी, न्यू बोली, मैं तो कोनी करूं, मेरा तो पेट दुखै। इसका पेट का दर्द कुयां कोनी लिकड़दा के? मन्नै भी रोटियां की कही थी, जिब भी नाटगी थी या, न्यू बोली, मैं तो पुई पुआई खाण आई सूं। कोई बात कोनी, थम बाबू तै बात करो, न्यू कोन समझ में आवे। बेटी, बाबू तै के, इब तो मैं ना बाबू तै उस छोरे तै भी करूंगी। अर वा ए बात सै, बेटी के किसे का राज्य महाराजा का ना खटाई तो म्हारा कड़ै औकात सै अक बिठा ल्यांगे इसनै। वा ए तो बात सै माँ, अर थम एक बार ना बतला के देखो, के कहवै, अर इसनै छोड़ आओ। हो री सै तेरे बाबू तै बात, तेरा बाबू तो मेरे ही सिर पर चढ़ेगा, उसनै तो वा सर का ताज लागै सै ना। एक काम कर, तू अलग देसी बटेऊ धोरै फोन कर दे, अर जिब वो बटेऊ आवैगा ना तेरे बाबू धोरै, अर वो बतावैगा सारी बात मुंह पे, जिब इसकै जचैंगी, जिब बेरा पाटैगा इसनै भी। या बात भी ठीक कहो हो माँ, कोई बात कोनी, मैं अमित धोरै फोन कर दूंगी अर आ जाएंगे अर बैठ के बतला लेंगे किमे टींगरी नै भी समझावांगे, न्यू थोड़ी है अक इसकी जमा ए खुल हो रही है। जा तो बेटी, कर ले फोन, अर फटाफट फोन करके ना, अर बटेऊ नै बुला ले, इसकी काटूंगी रांद। कोई ना, करूँ हूँ मैं बात। किसी रहणा ए कोनी आड़ै। मैं ना रहूं। यार, समझण की बात। मेरा बैग दे छोड़, ठीक सै? इसमें तेरे देड़ लत्ते कोनी, मेरे घर तै लाई थी वे लत्ते हैं, और किमे ना ले जांदी मैं इसमें। तो के बात होगी, काम की तो बात है, गेल लाकी मैं करवा दूंगा। न्यू भी न्यू कहा करे, काम करना। पहले तो मेरा बैग छोड़ दे। धर्म होया करे यार, तू छोड़ के क्यों जाण लाग रही? तो मेरा बैग छोड़ दे एक बार, छोड़ दे बैग। तो मैं छोड़ दूंगा, चल तू मेरे गेल घरां चल। देख, मैं ना जांदी, तू ही राख। यार, मान जा यार। मैं कोनी मानती मैं। हाथ जुड़वा ले, गाम राम में बेइज्जती हो जाएगी म्हारी। थारी इज्जत भी है के? लाग जाएगा तो। इज्जत है थारी? अक बेइज्जती होगी थारी। यार, इज्जत तो सै म्हारे गाम में। के इज्जत है थारी? न्यू बता दे एक बार। एकली लुगाई के के करूँ, घर का करूँ, बाहर का करूँ, घेर का करूँ, आणी जाणे करूँ, और थारे लत्ते धोऊँ, थारे बर्तन मांजूँ, रोटी करूँ, के करूँ मैं? तो शर्म आवै थोड़ी सी भी। या चीज तो तन्नै ब्याह तै पहले देखणी थी, जब म्हारे घर के तन्नै देखण गए थे, थारे घर तो उन्नै न्यू ना बताई थी के ना हम इतने घटिया हाँ, हम न्यू हाँ। जब पहले गलती आपकी बता दे ना, तो मैं कदे थारी जिंदगी में पैर नहीं धरूँ था देहली पे। यार, घटिया नहीं सां, हमनै के कर दिया? तो बढ़िया भी के है थारे में, न्यू तो बता दे एक बार। खाण का लखण थाम नै, ओढ़ण पहरण का लखण थाम नै, किते उठण बैठण का लखण थाम नै। तो यार, हम गाम के हाँ, गाम में तो ये चीज चाल्या करे, देसी खाणा पीणा होया करे। और हम पहली कहवां थे कि थारी बेटी शहर की है, देख लियो कदे इसका फिर म्हारा। तन्नै न्यू कही थी ब्याह तै पहले कि मैं नौकरी की ट्राई करूंगा और मैं नौकरी लागूंगा, इसनै आराम तै राखूंगा, पलकां पर राखूंगा। तम तो न्यू भी कहो थे नौकर लगवाऊंगा, फलाण लगाऊं, धिक्कड़ लगाऊंगा, लगवा लिए के नौकर? तो मैं नौकरानी बना कर रख दिया आड़ै। सारे काम आराम आराम तै होया करें, एकदम तै हाथ पे सिरसम हरी कोनी होया करे, ठीक है? बस, बस, ये ना बोलण के किमे, दिखाण के किमे, 36 दांत ने किसे और नै दिखाइए, समझ गया? और मैं जाऊंगी, अपना रास्ता देख तू। एक बात बता, लड़ाई झगड़े किसके घर में जब मेरा बैग नहीं छोड़ा ना, मैं 112 फोन कर दूंगा और पीसीआर आओगी, पूरा कुणबा नै गाड़ी में घेर के ले जाएगी। बता दी बात, इब तो एकली मैं जाऊंगी, पे तुम सारे जाओगे भीतर। यार, समझण की कोशिश कर ले। कोनी समझती मैं। यार, जब अपनी शादी हुई थी, तन्नै वचन दिया था कि मैं तन्नै किते भी छोड़ के कोन जाऊं। क्यों जाण लाग रही आज मन्नै फिर तू छोड़ के? तेरी हरकतें छोड़ के जाण की हैं, घर बसाण आली हरकत तेरी लागती कोनी। मन्नै बेरा पाट गया, तू घर ना बसा सकै, ना आज अर ना काल। अर भलाई इसे में है कि मैं तन्नै छोड़ के चली जाऊं, तो तेरे किमे समझ में आ जा तो। मान जा यार, मत जावे। मैं ना मानूं, बहुत दिन मान ली, एक साल काट दे तेरी ये ले, लेकिन तेरा समझ में ना आवै ना तो ठीक सै। इब एक काम कर, तू तेरे घर बसा साध ले, मन्नै भूल जा तू। या थी जी पूरी सच्चाई। इब ताम ही बता दो, गलती किसकी है? ना बेटा, तेरी तो कोई गलती कोनी, गलती तो म्हारे लिए निरभाग की सै। अर मैं इतना इस विश्वास करे बैठा, बेटी, बेटी, और दिन ये घाले भी थे। अरे वो कुलदीप छोड़ के भी आया था, मैं नाट गया। मखा छोरी आएड़ी तो हमने सुहांदी कोन्या, मन्नै के बेरा इसा खड्डे खोद कै आ री है। बाबू तो जी मेरे तै अर माँ तै रोले करे था। फोन करण तै भी नाट गया, हमने कही थी, बटेऊ धोरै फोन करके पूछ तो मनीषा। तो फिर के बेरा था माँ? किमे तो बतावै बालक, इसने तो किमे फूटी ए कोनी, तो राजी खुशी है। हाँ, कित जा है? घर नै जाऊं, चलो। तेरे घर नै जाण आले काम कर रखे सैं, हैं? के हो गया? बता, बाबू तो तन्नै बेटी नै सर का ताज मान रहा है, अर तू बाबू के ताज नै धरती में गेर रही। बाबू, मन्नै के कर दिया ऐसा? किसी अनजान मत बण मनीषा, ठीक है? के कर कै आई है? मैं तो लड़ाई झगड़ा कर कै आ रही है? ना, बतांदे कोनी, मैं तो राजी खुशी। ये भी झूठ बोला है, यो बटेऊ झूठ बोलण लग रहा है, हैं? देखो जी, मेरे बूढ़े माँ बाप भी इसके पैरां में पड़ गए थे, जद भी या ना मानी है। आई निरभाग, तू एक बात बता, ये हम तो पाप के हां, वह तो धर्म के सैं, वह इतने किमे नहीं लागे, तो हम के सां ये? अर म्हारे आगै आण कै झूठ बोलती, इसतै बड़ा पाप और के करेगी? बाबू, मैं काम तै बस आड़ै आई थी कि उड़ै काम कर करके मैं थक गई थी, एकली लागी रहंदी, तो मैं कहा घर नै चालूं, उड़ै जाके ऑर्डर चलाऊंगी अर बैठे बिठाए सारे काम हो जाएंगे। घर भी तेरी एकली का सै, ठीक, तो एकली करेगी काम? हाँ, घर के काम करती लुगाई मरया करे, हैं? भाज भाज के करया करे ऑर्डर सेवा सन। ए, या देख, तेरी भाभी नै देख, म्हारै तो या बोड़िया सारा काम करे सै, हैं? हमनै भी डवाल रही है, खेत का भी करे है, यो कुलदीप तो नौकरी चले जा, डांगरां का भी करे सै, कै कै डांगर बंध रे। मनीषा, तन्नै नू कोनी बेरा था, बाबू का स्वभाव जितना नरम है ना, उतना ए गरम है, जान तै मार दे इतना। अर बात सुन ले छोरी, जाग तै है ना, जब माड़ी सी तू मैं करे ना बेटा, कितै कुआं में पड़ के मरण दिए, कोई आट कोनी, थारे ऊपर कोई आँच कोनी आवे। अर छोरी, म्हारा यो जोड़ा नाराजगी में टेक मतना दिए, राजी खुशी आवे, सो आइए। ठीक सै बाबू, आइंदा पाछे मैं आड़ै आऊं ए कोनी, जब बार त्योहार बुलाओगे ना, जिदे आऊंगी। ठीक सै। कोई नू कोनी कहंदा, अब तू आवे ना, तेरा घर है, पर या आदत तेरी गलत है। ये लक्षण करके मत आइए बस। वो गलती हो तो माफ करिए भाभी। इसतै बड़ी गलती भी करे के किमे? जा, चल जा इब। अर तू तो और को दिन रह जा, म्हारा और उजाड़ जाए। ए, रुक जा, रोटी टुक्का खा के जाण दे, बटेऊ ना आड़ै नै के रोटी टुक्का खाण देगी ना। ए ममता, जा बेटी बना ले रोटी टुक्का। ना बाबू, बैठ जा बेटा। आज मैं घर नै जाके अपणे हाथ तै रोटी टुक्का खुआऊंगी। बटेऊ सासरा आया है, अर चा लगनी पीवै लग। जा, धर दे झोली नै। जा बेटी, बना ले। धर दे। गेला की बनवा दे।